भाई राम के नाम हिये में धरो। और भाई राम के नाम हिये में धरो, न सड़े न गले नाही होई पुराना। और दिन दून बढ़े कबहू न घटे, इसको नहीं कबहू चोर चुराना। देखल जा सन 2020 के बारे में कुछ लिखल गईल बा। एमा कभी वही तरह से दर्शौले बा कि सन 2002 में का होता, चाहे कितना परेशान सब भइल बा, वही के बारे में रचना लिखल गईल बा। अगर ये अच्छा आप लोग के लागी तो एकरा के लाइक कल जाई। अरे पीस दिहलस हो पीस दिहलस, अरे पीस दिहलस हो पीस दिहलस, 2020 अब मसाला नियर पीस दिहलस। अरे पीस दिहलस हो पीस दिहलस, 2020 अब मसाला नियर पीस दिहलस। मास्टर का मास्टराई छूटल, अरे मास्टर का मास्टराई छूटल, लइकन का पढ़ाई छूटल। मास्टर का मास्टराई छूटल, लइकन का पढ़ाई छूटल। अरे मैडम जी से कहवा से फीस दिहलस, अरे मैडम जी के कहवा से फीस दिहलस, ओ पीस दिहलस ओ पीस दिहलस। 2020 अब मसाला नियर पीस दिहलस, 2020 अब मसाला नियर पीस दिहलस। सोखा का सोखाई गईल पंडित का पंडिताई गईल, सोखा का सोखाई गईल पंडित का पंडिताई गईल। अरे लगन बिना पवन इनके मीस दिहलस, अरे लगन बिना पवन इनके मीस दिहलस, ओ पीस दिहलस। 2020 अब मसाला नियर पीस दिहलस, 2020 अब मसाला नियर पीस दिहलस। जज का जजावट छूटल, रजिस्ट्रार का लिखावट छूटल। अरे जज का जजावट छूटल, रजिस्ट्रार का लिखावट छूटल। अरे वकील के कचहरी में घींच दिहलस, अरे वकील के कचहरी में घींच दिहलस, हो पीस दिहलस हो पीस दिहलस। 2020 अब मसाला नियर पीस दिहलस, 2020 अब मसाला नियर पीस दिहलस। मालिक का सहरिया छूटल, पिया का नौकरिया छूटल। अरे मालिक का सहरिया छूटल, पिया का नौकरिया छूटल। मीत का मिताई छूटल, हित का हिताई छूटल। मीत का मिताई छूटल, हित का हिताई छूटल। अरे डॉक्टर हमके लम्बे से घूस लिहलस, अरे डॉक्टर हमसे लम्बे से घूस लिहलस। 2020 अब मसाला नियर पीस दिहलस, हो पीस दिहलस हो पीस दिहलस। 2020 अब मसाला नियर पीस दिहलस। अरे व्यापारी का व्यापार छूटल, सैयद का मजार छूटल। व्यापारी का व्यापार छूटल, सैयद का मजार छूटल। लइकन का बर्फ छूटल, पेप्सी का रस छूटल। लइकन का बर्फ छूटल, पेप्सी का रस छूटल। अरे प्रेमी प्रेमिका के लम्बे से किस दिहलस, अरे प्रेमी प्रेमिका के लम्बे से किस दिहलस, हो पीस दिहलस हो पीस दिहलस। 2020 अब मसाला नियर पीस दिहलस, 2020 अब मसाला नियर पीस दिहलस। अरे पीस दिहलस अरे पीस दिहलस, 2020 अब मसाला नियर पीस दिहलस, 2020 अब मसाला नियर पीस दिहलस, 2020 अब मसाला नियर पीस दिहलस। जय श्री राम।